सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के महान कॉमेडियन नितेश कॉमेडियन अउ ओकर वाइफ के बारे म। मोला एमन ला रोस्ट करे के कोई इरादा नहीं रहिसे भाई, मैं एमन ला रोस्ट काबर करत हंव पता है? काबर के एमन के दोनों कोई के तलाक हो चुके हे। ये क्या बात करता है यार? जी हाँ, जी हाँ, जी हाँ, बिल्कुल सही सुना है आपने। अउ झूठ सुने होइहा तो सिर्फ अतना कि एमन कंटेंट के नाम म ना कुछ भी परोस सकत हे हमन ला। ओकर बाद बात करबो हमर उरकुरा के देवी के बारे म। अभी अभी एक कम्युनिटी पोस्ट करे हंव, जेमा मैं ह लिखे हंव कि नितेश कॉमेडियन ला रोस्ट करत हंव कहिके। त एक झिन महान व्यक्ति कमेंट करे हे, अपन औकात म रह के रोस्ट करे कर कहिके। औकात! मोर वीडियो मन ला जाके देख बाबू रे, जे मन के तैं नाम ले हस ना, ओ मन के कमेंट ह तोला मिल जाही, ओहू म अच्छा अच्छा वाला। यकीन नहीं होत होही तो मैं जे वीडियो ला रोस्ट करने वाला हंव ना नितेश कॉमेडियन के, ओ चैनल ले ते देख ले कमेंट ला। क्या बात है सर, क्या बात है सर। औकात के बात मत कर रे बाबू, तोर बड़े बड़े कॉमेडियन मन ला भी ना हंसाए के काबिलियत रखथन। अउ रोस्ट करने वाला इंसान ह सिर्फ एक ही इंसान ला रोस्ट नहीं करे कि जे ह इंस्टाग्राम में वीडियो बनात होही ओइच मन ला रोस्ट करत रहंव, सब ला बारी बारी धरथे रोस्ट करइया ह। वीडियो सिर्फ हंसी मजाक बर हे, कोई ले दिल से लेहे के बिल्कुल भी जरूरत नहीं है। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही ही बक बक। कॉमेडी के बादशाह नितेश कॉमेडियन, जे ह अपन गर्लफ्रेंड सुनीता यादव जी से शादी करे रहिस हे, अब ओमन के बीच तलाक होने वाला है। त संगवारी, आप मन सही सोचत हो, जो मैं थंबनेल में देखा हूँ वो सही बात हरे। अउ आज जो भी है सब पूरा फाइनल कर लूँ मैं, काबर कि बहुत हो गए, बहुत ज़्यादा, मतलब अंदर से मैं पूरा, मतलब अपन ला मैं बता नहीं सकत हूँ, जाके दिखाहूँ। आज पूरा जो भी है सब मैटर पूरा फाइनल होही। अउ मैटर फाइनल नहीं होही तेती मैटर फाइनल करे में मैं खड़े हंव, बता देत हंव। मैटर फाइनल होना चाहिए पूरा। अउ ज्यादा वकील ह तीन तमाशा करही ना, त बताबे मोला, मोर संगी ह वकील हे। और आप मन ला विश्वास नहीं तो ये तो मोर छोटे बहनी आइल, पूछ सकत हो आप मन, हाँ, बता दे नोनी। त संगवारी हो, आप मन जो थंबनेल में देखो, वो सही बात है। चाहे कुछ भी हो जाए, व्लॉग बनइया मन के ना, व्लॉग बनई ह नहीं छूटे। छांदी ऐसे गिरत रही ना, तो ए जगह कैमरा ह रही, ए जगह, वो छांदी ला गिरते हुए बताही, अउ वो चाहे सर में गिर जाओ छांदी ह। एमन के थंबनेल देख के तुहू मन ला लगिस होही ना सच में कि एमन के तलाक होने वाला है कहिके। अरे नहीं रे, कंटेंट नहीं मिलत रहिस ना पगला हो, अउ दूसरा व्लॉग मन व्यूज नहीं जात रहिस हे, त परोस दिस हमन ला। लगभग 6.5 लाख व्यूज जाने वाला है। अब सोच लेवा, तलाक के नाम मा कतका अंदर कर लिस। महू ला व्यूज देवा भाई, मोरो कम से कम 150 दिहाड़ी बनत हे रोजी, तेला 400-500 कर देवा आज। अउ व्यूज काबर गे हे बताओ, ओतके कस, काबर के आजकल के इंसान मन ला ना अच्छा खासा काकरो रिलेशनशिप चलत रथे त पसंद नहीं आए, लेकिन ब्रेकअप अउ तलाक के नाम सुन के ना। मैं नहीं सोच रहा हूँ कि जीजू अत्तापन हो जाही कहिके, आप मन ला जाके दिखात। त संगवारी मोर व्लॉग में बने रहो। देखत हस एटीट्यूड ला, एमन के व्लॉग ला देखत रहे त मोर मन में ये चलत रहिसे कि कहीं इच तो वजह मत हो एमन के तलाक के। साली है ना भाई, का पता नितेश कॉमेडियन के दिल। महू जेला शादी करिहा, कम से कम ओकर एक झिन बहिनी रही तभी शादी करिहा। का पता आने वाला टाइम में मोरो डौकी ह व्लॉग व्लॉग बनाए बर लगही, त होना चाहिए ना भाई असने एक्टिंग करे बर, अउ मोरो ख्याल रखना पड़थे। आजकल निब्बा निब्बी मन के ब्रेकअप होथे अउ शादीशुदा मन के तलाक होथे। फर्क सिर्फ अतना है कि निब्बा निब्बी मन के सच में ब्रेकअप होथे अउ शादीशुदा मन के सिर्फ व्लॉग में तलाक होथे। संगवारी, आप मन देख सकथो, नोनी जाथे, दीदी जाथे, अउ हमर यहाँ के जीतू भैया जाथे, देख सकथो। अउ सब कितना उदास है, देख सकथो, नोनी भी, और सब कोई जाथन हमन ह। सबसे सीरियस एक्टिंग नितेश कॉमेडियन के साली के हे। कहीं दाल मा सच मा काला तो नहीं है? पूरा घुस गे हो रोल मा, पूरा जान झोंक दे हो एक्टिंग मा, अपन जीजू ला इम्प्रेस करे बर। और देख सकथो, सब कोई सोच विचार करत हे कि ऐसे कैसे हो सकथे करके। महूँ नहीं सोचे रहेंव कि इसने हो सकथे करके। आप मन भी पूछत रहे हो कि का होगे, कैसे होगे करके, तो मैं जवाब नहीं दे पात रहेंव। सदमा में रहिस ना दीदी हा, बता नहीं सकत रहिस हे, लेकिन व्लॉग बनई ह नहीं छूटत रहिस हे। आजकल चाहे सच में ही तलाक क्यों ना होत रहे, लेकिन आदमी मन के व्लॉग बनई ह नहीं छूटय। पैसा आना चाहिए भाई, चाहे होत रहे तलाक। त संगवारी, मैं बुबू कना आ गे हूँ। अब बुबू का बोलही, आप मन खुदे सुन लो। हाँ बुबू, सुने हों ते मोला तलाक देने वाला हस? हाँ। हैं? हाँ। इधर देखो, तलाक देने वाला हस? दे देबो आधा किलो। कहीं सच में अगर तलाक भी हो जाही ना, त नी लागे, हमर नितेश कॉमेडियन भैया करा दूसरा ऑप्शन भी है। थोड़ा कस एमन के थंबनेल ऊपर नजर डालथन। तलाक, मोर कोई गलती नहीं है, गलती तो हमन के है ना भैया, बन गए ना 6-7 लाख आदमी मन चुतिया, हैं? रुका मोर भैया ला कहत हूँ, अपन ब्रेकअप के व्लॉग बना के डाला रे कके, तहले फिर मैं आत हूँ रोस्ट करे बर तुमन ला। तैं ठीक नहीं करे हस जीजू, तोर जीजू बिल्कुल ठीक करिस हे। कब तक एक ठे मुर्गी ला खात रही? वैसे भी घर के मुर्गी। एमन के कॉमेडी वीडियो से बिल्कुल भी एमन ला रोस्ट नहीं कर सकत रहे, लेकिन एमन के व्लॉग वाला वीडियो से मैं का करौं? तैं कुछ मत कर, ये जो तुमन थंबनेल लगाए है ना, कहीं सच में काकरो नजर वजर लग जाही ना, तो ऐसा ना हो कि हमर कॉमेडियन भैया के दिल अंते ट्रांसफर हो जाए साली ऊपर। ऐसे ही मजेदार मजेदार व्लॉग वीडियो लात रहा अउ पावा मोर से रोस्ट होए के मौका। चला अब बढ़थन हमर वीडियो में आगे, अउ अब बात करथन हमर रायपुर के उरकुरा के देवी माता के बारे में। और जब मैं यहाँ माँ साक्षात आकर बैठकर बोल रही हूँ कि मैं साक्षात माता आ गई हूँ, क्योंकि मैं पत्थर में नहीं हूँ, लेकिन उसको विश्वास क्यों नहीं कर रहे? तुमन ला लगभग सब कोई ला एकर बारे में पता हो गे होही, लेकिन मोला थोड़ा रोस्ट वीडियो लाए में एकर लिए लेट हो गे, नहीं तो महूँ थोड़ा कमा डारे रहतेंव पैसा। मैं एमन के बारे में शॉर्टकट में ही बात करिहाँ। लगभग एक साल पहले एक हस्बैंड वाइफ मिलके एक षड्यंत्र रचथे पैसा कमाए के। और आजकल सबसे ज्यादा पैसा कामा कमाए जाथे, लगभग तुमन ला पता है होही, आस्था से। आ गई हूँ, आज मैं उसको मारने के लिए मनुष्य तैयार ही नहीं। तैयार ही नहीं। देखा, मैं पहली ले बता देत हूँ, मैं कोई भी धर्म के खिलाफ बिल्कुल भी नहीं हाँ, लेकिन आजकल के जो तुच्छ प्राणी मन समझथे ना कि मैं भगवान हाँ कके, मैं ओकर खिलाफ हूँ भाई। बिल्कुल कैसे मन ले एक भी डर भय नहीं रहे भाई कि मैं अपन आप ला लाखों आदमी के सामने भगवान कहिहाँ अपन आप ला, त कहूँ। ठीक एक साल पहले एमन षड्यंत्र रचथे कि तीनों लोक के देवता हा मोर चरण म आही कके। तब जो देवी देवता मन मूर्ति में विराजमान रहिस हे ना, ओमन सब कोई छोड़ के एकर शरीर में आगे रहिस हे। एके ठे इकरे शरीर मिलिस सब भगवान ला, बारी बारी इकरे शरीर में घुसत जात रहिस हे। लगभग एक साल तक एमन के ये सब चीज नौटंकी ह चलिस। ओकर बाद जब दुर्गा मैया विराजमान होइस घरो घर मा, त एमन के घर मा लक्ष्मी मैया ह विराजमान होइस। हम ऐसा ही, हाँ। देखें, मिलान ना। वो फोटो कहाँ गया? वो फोटो के साथ मिलाते तो ज्यादा अच्छा लगता। आप बोल रही थी कि चेहरा जो है पहले से वो हो गया है, डल हो गया है। गाँव वाला मन के कहना है कि जो लक्ष्मी मैया एमन के घर में विराजमान होए रहिस हे, ओकर साक्षात शकल ए मैया से मिलत रहिस हे। का हिम्मत वाला है दादा एमन। चल, अपन ह विराजमान होइस त होइस, लेकिन लक्ष्मी मैया के शकल ला अपन। ए साले मन के चलते ना कहीं सच में भगवान ह अवतार लेके ना पूरा पृथ्वी ला नष्ट कर दिही, बता देता हूँ। देखा भाई, कई झिन धर्म ला मानने वाला ही यहाँ का देवा, काकरो आस्था के साथ खिलवाड़ बिल्कुल भी नहीं करना चाहिए। तुमन ला का लगथे, हमन जैसे छोटे छोटे इंसान, जेमन छोटे छोटे हमन, मतलब जे भगवान हा हमन के सृष्टि ला पूरा रचना करे हे, हमन ला जे बनाए हे, वो हमन के शरीर मा ही, ओकर एक मार ला झेल नहीं पान हमन। लेकिन ए मन देखा था पूरा। यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस तो लाइक करे, नहीं पसंद होइस तभो लाइक करे। का आपका डिसलाइक के बटन, कल तक छुट्टी में चल देहूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है। इंस्टाग्राम के लिंक बदल गए है का देवा, मोर वो इंस्टाग्राम वाला आईडी ला, पासवर्ड ला मैं भुला गया। तो ये वाला इंस्टाग्राम आईडी ला फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।